जी नाज़रीन, सियाहत सकाफ़त खातो वॾियूं दावाऊं करे थो त कारूंजर जी हंज में जेके क़दीमी माॻ आहिनि उन्हनि जी असां मरमत कराई आहे, उन्हनि खे असां बहितर करे छॾियो आहे। हीअ तव्हां मंज़र ॾिसो पिया, हीअ भोॾेसर भरिसां जीन धर्म जो क़दीमी हज़ारें साल पुराणो मंदरु आहे, जिन खे हिन वक़्तु संगरनि सां ॿधो वियो आहे। रसा जेके आहिनि उहे तव्हांखे नज़र अचनि था। हीअ जेका से लोही तारूं आहिनि उन सां हिन ख़ूबसूरत मंदर खे ॿधो वियो आहे त जीअं हीअ वधीक जेका से हिन जी जेका पथर आहिनि उहो किरी न सघनि। तव्हां ॾिसो पिया त भॼी भुरी तबाह थी वियो आहे। ऐं सकाफ़त खातो दावाऊं करे थो त कारूंजर जा जेके क़दीमी माॻ आहिनि उन्हनि खे असां ख़ूबसूरत ठाहियो आहे, उन्हनि खे असां वधीक बहितर कयो आहे। पर तव्हां हिन भोॾेसर भरिसां जीन धर्म जे तारीख़ी मंदर खे ॾिसी सघो था त इन्हनि खे कारूंजर जी जेका सकाफ़त आहे उनखे ईअं खणी चई सघिजे थो त सकाफ़त खे रसनि सां ॿधो वियो आहे। हीअ मंदरु इंतिहाई ख़ूबसूरत ऐं हज़ारें साल पुराणा क़दीमी तारीख़ी माॻ आहिनि। छमूरा जेके माॻ आहिनि उहे भॼी भुरी तबाह थी विया आहिनि। सकाफ़त खाते जी लापरवाही आहे, उन्हनि जी नाअहली आहे। पर हिननि माॻनि खे बचाइण जे लाइ के उपाउ न पिया वरिता वञनि, पर उन जे बावजूदु दावाऊं कयूं वञनि थियूं त असां समूरनि माॻनि खे महफ़ूज़ कयो आहे। जीअं गोड़ी जो मंदरु आहे, उन जी जेका असली जेको रूप आहे उनखे ख़तमु करण जे लाइ उनखे चून कयो पियो वञे। हिन मंदर जे जेका ॿाहिरियां थलो आहे उनखे थोरो घणो बहितर कयो आहे। पर हीअ सकाफ़त आहे हितां जी सिंध जी सकाफ़त, जंहिंखे रसनि सां ॿधो वियो आहे। हीअ कारूंजर जो हिकिड़ो क़दीमी माॻ आहे। भोॾेसर भरिसां जीन धर्म जो हीअ मंदरु आहे, जिन जा हालत अखियुनि सां ॾिसी सघो था।